एहतजाजी मुज़ाहिरा कया पिया वञनि। हैदराबाद में हुस्ना राहो डॉक्टर सिंधु मंगनहार जी अॻवाणी में सिंधियाणी तहरीक जूं कारकुन प्रेस क्लब आॾो बुख हड़ताल ते वेठल आहिनि। टिनि में अवामी तहरीक ऐं एसयूपी जे कारकुननि कराची में सिंधियनि ऐं बलोचनि जे क़त्लेआम ऐं बरसात मुसाफ़िरनि जी वाहुर न थियण ख़िलाफ़ मुसाफ़िर कुंदराणी कुर्बान अली नूह नूनारी अमीर बख्श छूमरे ऐं बाग़ी खोसे जी अॻवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो। दड़े में अवामी तहरीक जे कारकुननि अज़ीम मेमण अशरफ वलीजू ऐं सैयद अकरम शाह जी अॻवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो करे पब्लिक पार्क चौक ते नारेबाज़ी कई। वाहीपंदी में अवामी तहरीक ऐं एसडीपी जे कारकुननि अताब रहमानी अमीर प्रेमी ऐं साले खोसे जी अॻवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो करे फाज़िल लाहू चौक ते धरणो हणी रोड ब्लॉक करे छॾियो। डिगड़ी में बरसात मुतासिरनि ऐं अवामी तहरीक जे कारकुननि अनवर दाहिरी ऐं मुख्तियार शीदी जी अॻवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो करे डिगड़ी मेरपुर ख़ासि रोड ते धरणो हयो। बुलडी शाह करीब में बरसात मुतासिरनि वाहुर न थियण ख़िलाफ़ मुबीन रिंद मोहम्मद मूसा ऐं कूड़े खाने जी अॻवाणीअ में शहीद बिल्लो पंवर चौक ते एहतजाजी मुज़ाहिरो कयो। पटीदन में जिस्कम कारकुननि हाकिम शेख मुज़फ़र हुसैन अख्तर राजपर ऐं अयाज़ अंसारी जी अॻवाणी में रैली कढी प्रेस क्लब आॾो धरणो हयो। दौलतपुर सफ़न में कराची अंदर सिंधी ऐं बलोचनि जे क़त्लेआम ऐं बरसात मुतासिरनि जी वाहुर न थियण ख़िलाफ़ अवामी तहरीक जे कारकुननि वफ़ा जोखे मोहम्मद खान लाखे ऐं गुलाब ओठी जी अॻवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो करे अलामती बुख हड़ताल कई। अंगवाणी में अवामी तहरीक जे कारकुननि मोहम्मद सचल मलिक ऐं एजाज़ बिजाराणी जी अॻवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। उन मौक़े ते हुननि मीडिया खे ॿुधायो त कराची में हिक लसानी तंज़ीम जे दहशतगर्दनि हथां बलोचनि ऐं सिंधी माण्हुनि खे मारायो पियो वञे। उन्हनि चयो त सिंध जे 8 ज़िलनि में आयल बरसात ऐं पयल घारनि खां पोइ मुतासिर थियल ॻोठाणा बुकूं काटे रहिया आहिनि, पर सरकार उन्हनि जी का बि वाहुर करण लाइ तयार नाहे। हुननि चेताव ॾिनो त जेकॾहिं कराची में सिंधियनि ऐं बलोचनि जो क़त्लेआम बंदि न कयो वियो त मज़ामत जो रस्तो इख़्तियार कयो वेंदो। नाज़रीन मूंखे ॿुधायूं त एतिरा ॾींहं गुज़री वञण बावजूद कराची जी क़दीम सिंधी वसंदी चकरा ॻोठ ऐं दहशतगर्दी जी कार्रवाई खां पोइ 3 ॾींहं बि ख़ौफ़ जारी रहियो। कराची जी सूरतहाल तमामु 3 ॾींहं बि ख़ौफ़ जारी रहियो ऐं कराची जी सूरतहाल तमामु घणी ख़राब थींदी पई वञे। इन हवाले सां अवामी तहरीक पारां एहतजाजी मुज़ाहिरनि ऐं बुख हड़तालनि जो सिलसिलो जारी आहे। सॼी सिंध में नौशेरे फिरोज़ जी सूरतहाल ॿुधाए रहियो आहे ज़ाहिद क़ाइम खानी। जी ज़ाहिद, ॿुधाइजो त कहिड़ी सूरतहाल आहे? ज़ाहिद, कहिड़ी सूरतहाल आहे? छा मोच मिली आहे बुख हड़तालुनि खे? कराची में हलंदड़ दहशतगर्दी सिंधी बलोच वसंदनि ते हमले बोर्ड मुतासिरनि जी माली मदद न करण ख़िलाफ़ अवामी तहरीक जे सदे नौशेरो फिरोज़ में कारकुननि बुख हड़ताल कई आहे, जंहिंजी अॻवानी नूर नबी राजपर मोरा बख्श खोसो अब्दुल लतीफ़ भट्टी ऐं ॿिया अॻवान करे रहिया हुआ। हुननि कराची में हलंदड़ दहशतगर्दी ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कंदे हुकूमत ते सख़्त तनक़ीद कंदे चयो आहे त हुकूमत कराची जे बाशिंदनि खे माली जानी तहफ़ुज़ फ़राहम न करे सघी आहे। रोज़ कराची जे सिंधी वसंदनि ते हमला करे बेगुनाह सिंधी ऐं बलोचनि जो क़त्लेआम कयो पियो वञे, पर हुकूमत मफ़ाहमत जे नाले सां सिंधी माण्हुनि सां ज़्यादतियूं करे रहियूं आहिनि। अवामी तहरीक जे कारकुननि जो चवणु आहे त इहो एहतजाज जो अणखुद सिलसिलो हुन वक़्त ताईं जारी रहंदो जेसिताईं सिंध में थींदड़ ज़्यादतियुनि जो सिलसिलो बंदि न कयो वेंदो। बुख हड़ताली अॻवाननि जो चवणु हो त हिकिड़े पासे गुज़िरियल साल हुकूमत सॼे सिंध खे ॿोॾी छॾियो, हिन वक़्तु बि जेको आहे बदीन मीरपुर ख़ासि कंडोला ज़िला ॿुॾी रहिया आहिनि, पर हुकूमत जेको आहे कराची जे मसइलनि ते इजलास इस्लामाबाद में कनि था ऐं बोर्ड मुतासिरनि जी का बि जेका आहे सार संभाल नथा लॻनि। हिकिड़े पासे कराची में सिंधी माण्हू मरी रहिया आहिनि त ॿिए पासे सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में जेको आहे सिंधी बेगुनाह बोर्ड जे करे सख़्तु परेशान आहिनि, बुख ऐं बदहालीअ जो शिकार आहिनि, पर हुकूमत जेको आहे हिन सिलसिले में का बि संजीदगी सां जेको आहे नोटिस ऐं तहरीक न कई वठे, जंहिंजे करे अवामी तहरीक जेको आहे अवामी मसइलनि जे हल लाइ रोडनि ऐं रस्तनि ते निकिती आहे ऐं पहिरें दहले में बुख हड़तालनि जो सिलसिलो शुरू कयो आहे। सुभाणे खां सॼे सिंध में एहतजाजी मुज़ाहिरा कया वेंदा। जी जवेरिया। ज़ाहिद, इन सां गॾु इहो बि ॿुधाइजो त बुख हड़तालुनि जे हवाले सां का अणवणंदड़ वाक़ियो त पेश नाहे आयो? न को बि अणवणंदड़ वाक़ियो पेश न आयो आहे। ज़िले जे कंहिं बि इलाइक़े में अणवणंदड़ वाक़िए खे मोड़ ॾियण लाइ पुलिस ऐं रेंजर जा जेके वॾा ताला मुक़ररु कया विया आहिनि, ज़िले जे दाख़िली ऐं ख़ारिजी रस्तनि जे जेको आहे ईद जे करे या रमज़ान मुबारक जे करे उहो बि सख़्त हिफ़ाज़ती इंतज़ाम कया विया आहिनि। रेंजर खे हाई अलर्ट कयो वियो आहे। ज़िले जे मुख़्तलिफ़ शहरनि में जेके वॾियूं मार्केटूं आहिनि उन्हनि जे ॿाहिरां जेको आहे पुलिस ऐं रेंजर जे एहलकारनि खे मुक़ररु कयो वियो आहे, छाकाणि त अवामी तहरीक जी हीअ सिर्फ़ु पुरमुन हड़ताल हुई ऐं जंहिंजे करे कंहिं बि अणवणंदड़ वाक़िए जो को इम्कान न हुयो। बहरहाल नौशेरो फिरोज़ ज़िले में जेको आहे अवामी तहरीक जे सभई कारकुननि अॼु बुख हड़ताल करे जेको आहे पंहिंजे एहतजाज रिकॉर्ड करायो आहे।
महिरबानी अवां जी। ज़ाहिद खान क़ाइम खानी। नाज़रीन, कराची में सिंधियन ऐं बलोचन जे क़त्ले आम ऐं बरसात नासनि जी वाहुर न थियण ख़िलाफ़ अवामी तहरीक जे सॾ ते सूबे जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा ऐं बुख हड़तालूं कयूं पयूं वञनि। नौशेरे फ़िरोज़ में पिणु बुख हड़तालुनि जो सिलसिलो जारी आहे, जंहिं ते सुभाणे खां एहतिजाजी मुज़ाहिरनि जो सिलसिलो शुरू कयो वेंदो। उतां जे वासियुनि जो चवणु आहे त हिक पासे सिंध जो अवाम ॿोॾि सबबि परेशान आहे, ॿिए पासे सिंधी वसिंदनि खे कराची में निशानो बणाए पियो वञे ऐं रोज़ सिंधियुनि खे क़त्ल कयो पियो वञे, पर हुकूमत ख़ामोश तमाशा ई बणियल आहे। डिगरी ऐं भरपासे जे इलाइक़नि में भेरो ॿीहर बरसात